चा सालो लालछरा बिसिबाई खबजाक बीरेन्द्र देबबर्मा पाराओ तिप्रामो थानिनि कायसा नखला पान्दा ख्लाइजाखा o नखला पान्दा ख्लाइमानि बिसिंतैनो गामिनि बीजेपी ख्लाइनै गोजाम आदं सैनिकमुनि 13 भोटार लगिवतै बीजेपी बदल याकारै तिप्रामो थानि बाना रमफाइका बरगनो तिप्रामो थानो बाना याफुरि लामसगै नाहारका मनो छलेंतानि एमडीसी बरमगनां हलिउड चाकमा लगियो तंका 48 करमचरा तिप्रामो थानि प्रेसिडेंट बरमगनां अभिजित त्रिपुरानो खबै दलाय हांखर तिप्रामो थानि जिया जगदीश तेपरमाते कुबनि नांनाय सकनाय तिप्रामो थानि आदंरो স্যার কোন পাড়াতে আজকে যোগদান নিয়েছেন আপনারা? এটা বীরেন্দ্র দেব বর্মা পাড়া, এটা লালছড়া বিসির অন্তর্গত। এমনি তো 6 নং মনোছলেংটা অন্তর্গত হয় এবং 49 নং ছামনু বিধানসভার অন্তর্গত হয়। যারা যোগদান করেছে ওরা কোন পার্টি আসলো? ওরা বিজেপি দল ছেড়ে ওরা তিপ্রামথাতে যোগদান করেছেন বুবাগ্রার যে নীতি আদর্শ চিন্তাধারাকে বিশ্বাস রেখে। কারণ এতদিন তারা দেখেছেন যে বিজেপির যে বিভিন্ন তারার কথাবার্তা বিশ্বাস করে, বিজেপির যে তাদের মিথ্যা প্রয়োজনে বিশ্বাস করে এতদিন বিজেপি করেছিলেন, কিন্তু আজকে 8 বছর হয়ে গিয়েছে কিন্তু তাদের এই যে এরিয়াতে কোনো ডেভেলপমেন্ট হয়নি। শুধু তারা বিভেদের রাজনীতি করেছে, করাপশনের রাজনীতি করেছে এবং সেই জিনিসগুলোকে ওনারা পাত্তা না দিয়ে এখন পিছিয়ে ফেলে এখন তিপ্রামথাতে বুবাগ্রার সঙ্গে এসে সামিল হয়েছেন যাতে আগামী দিনে তাদের এরিয়াতে তারা ডেভেলপমেন্ট করতে পারে। কত ফ্যামিলি কত ভোটার বরণ দিয়ে আপনি? টোটাল 13 জন ভোটার আজকে বিজেপি ছেড়ে তিপ্রামথাতে যোগদান করে। আগে ব পার্টি অটমনে তিনি ইয়াকারে তিপ্রামথানি বানারম CDM খাইকা এরপরে তিপ্রামথা বখানি দংর তিপ্রামথানি পরে তেসে বিজেপি খাইকা কয়েকটা বছর जों बुल पथे थांखा एले बनि कार्य करिसे नुखा अनेक दुर्नीति बेमं चलि दङ बिजेपि पार्टीर बनि कार्यकर्तारावबो हानिया बर अनेक जन लिडार संगै तिरफारामथा सबै चेष्टा खाइका 30 जन मतन तिरफारामथा गुरुदास नाम लांखा एतो आ गुरुदास ताबो 15 जन मतन तैसा तिरफारामथा फिर खाइका एले आं निजेबो हाइनो आंबो गुरुदारि जा तबे आं गुरुदार नाइया आखै काहामनो नायौसों खाय माने सुस्त आकारे पुलिस तला खायथन तिनि मानथायजों माना नांनाय तिनि जे महाराजा बजे दाबि खेमेनि तिनि त्रिपुरा ल्यान्ड गेटा त्रिपुरा ल्यान्ड आबारनो जों नायसिं दं कारण आं बयसं हादौ आं त्रिपुरा जुब समिति पइन्ट खायखाय जे बुट दुइ तिनि मानथायना मानना बागै आगि अबे कसारो किसा सिपम खायका ताव खाय आं बरनो बिजिबि साजालिया आं त्रिपुरा मथासिनि राजा दङ बने हाम बगरा एकदम विश्वास खाइन बम थांका थिका जे थेसा खायथानाय अंकार खायखा